बड़का समाचार के बाद अब बेरा हो गे हे खबर छत्तीसा के। बात करबो राजनांदगांव के। राजनांदगांव म सुखरी गांव के 150 ले अधिक किसान ला फसल बीमा के लाभ अभी तक नइ मिले हे। फसल बीमा बर किसान सरकारी दफ्तर के चक्कर काटे बर मजबूर हे। देखो रिपोर्ट। किसान मन जिला मुख्यालय म कलेक्टर ले मिलके फसल बीमा दिलाए के गुहार लगाइस। राजनांदगांव जिला के डोंगरगांव विकासखंड के ग्राम पंचायत सुखरी के लगभग 200 ले अधिक किसान मन ला फसल बीमा के लाभ नइ मिल पाए हे, जेखर ले किसान सरकारी दफ्तर के चक्कर काटे बर मजबूर हे। उहें, बीमा के राशि नइ मिले के कारण किसान जिला मुख्यालय कलेक्ट्रेट पहुंच के कलेक्टर ला ज्ञापन देके फसल बीमा दिलाए के गुहार लगाइस। हम लोग सब सुखरी से आए हैं और जो सुखा राहत का जो राशि है, हमें नहीं मिला। बीमा राशि नहीं मिला है, इसीलिए कलेक्टर महोदय को ज्ञापन दिए हैं। 150 किसान हमारे गांव का और हमारे आश्रित ग्राम पंचायत का 65। अब शासन जाने क्यों नहीं मिला है, तो इसको तो पता नहीं है। राजनांदगांव जिला म किसान मन मुख्यतः खरीफ फसल लगाथे अउ 2018-19 म भी धान की खरीफ फसल लगाए रहिन। सरकारी संस्था ले फसल बीमा कराए गए रहिस, फेर अनावृष्टि होए के कारण फसल बर्बाद हो गे, जेकर बाद राजस्व विभाग के द्वारा मुआयना कर किसान मन के नांव सहित पंजीबद्ध करे रहिस। लेकिन आज तक डोंगरगांव विकासखंड के सुखरी ग्राम पंचायत सहित ग्राम झुका के लगभग 200 ले अधिक किसान ला फसल बीमा नइ मिल पाए हे, जेकर कारण सबो किसान सरकारी ऑफिस के चक्कर काटत हे। हम लोग ग्राम पंचायत सुखरी से आए हैं और जो फसल बीमा की जो राशि है, वो सुखरी पंचायत को छोड़कर जो अर्जुनी सोसाइटी है, उसमें सिर्फ सुखरी पंचायत छूटा है। तो उसके ज्ञापन देने के लिए कलेक्टर साहब के पास आए। कितने किसान होंगे लगभग? 150 किसान सुखरी से है और 65 किसान झिका से। बीमा नहीं मिलने का कारण कुछ तो बताए होंगे? बीमा अभी तक एसडीएम, तहसीलदार के पास गए थे, लेकिन पटवारी उनको पूछने के बाद बता पाएंगे। अभी मैं उन लोगों से मिल लेता हूँ और फिर डीडी एग्रीकल्चर और जो भी बीमा से संबंधित जो भी एजेंसी है, उनके साथ हम लोग समन्वय कर लेंगे और देखेंगे कि वास्तव में कोई चूक हुई है अथवा आम किसानों की मांग कितनी वैध है, इसको देखेंगे। किसान मन ला फसल के बीमा राशि नइ मिले के ऊपर कलेक्टर जयप्रकाश मौर्य के कहना हे कि ए बार राजनांदगांव जिला के किसान मन ला फसल बीमा राशि मिले हे। अउ रहे बात सुखरी के किसान मन के, त राजस्व मुआयना करा के जतका प्रतिशत फसल बर्बाद होए हे, ओखर अनुसार बीमा राशि उपलब्ध करा दिए जाही।